हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। बस्तर ला राजधानी रायपुर ले रेल मार्ग के माध्यम ले जोड़े बर शुरू करे गए रावघाट परियोजना के काम लटके हे अधर म। रेलवे के धीमा रवैया ले बस्तर के लोगन म देखे ला मिलत हे जमके आक्रोश। सबो समुदाय, संघ संगठन के लोगन काम जल्द शुरू करवाए के मांग ला लेके कलेक्टर ले करही मुलाकात। दंतेवाड़ा म लोन वर्राटू घर वापस आइए अभियान के तहत मिलिस बड़का सफलता। 1 लाख के इनामी समेत दू नक्सली मन करे हे समर्पण। सरेंडर करइया नक्सली मन के पुलिस करत रहिस तलाश। घर वापस आइए अभियान के तहत अब तक 552 नक्सली कर चुके हे समर्पण। बाढ़त महंगाई अउ रद्द होवत ट्रेन ले नाराज एनएसयूआई के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन रायपुर सांसद सुनील सोनी के खिलाफ करिस अनोखा तरीका ले प्रदर्शन। एनएसयूआई के पदाधिकारी मन सांसद निवास म जबरदस्त प्रदर्शन करत जताइस नाराजगी। कवर्धा थाना क्षेत्र म पुलिस ले मारपीट कर गाली गलौज करइया दू आरोपी राजेंद्र कुमार अनंत अउ मिथिलेश भट्ट ल पुलिस करिस गिरफ्तार। दूनों रोड म खड़े होके मचावत रहिन हुड़दंग, लोगन ल करत रहिस परेशान। एही दौरान पुलिस के पहुंचे म होइस घटना। झारखंड म सत्ता के संग्राम के बीच छत्तीसगढ़ म सियासत हे जारी। झारखंड के विधायक रायपुर ले लहुटिन झारखंड। रायपुर एयरपोर्ट म बढ़ाए गए रहिस सुरक्षा व्यवस्था। सब्बो विधायक पहुंच चुके हे रांची। झारखंड के विधायक मन के घर वापसी ऊपर पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह कसे हे तंज, कहिस गाड़ी म रखे स्टॉक हो गए हे खत्म, अब कतका दिन तक करही मेहमान नवाजी। दिल्ली के रामलीला मैदान म उमड़िस कांग्रेसी मन के जन सैलाब। ए दौरान केंद्र सरकार ऊपर जमके बरसिस सीएम भूपेश। भूपेश कहिस, राहुल गांधी भरे हे हुंकार, अब बेरोजगारी अउ महंगाई रोके म मजबूर होही मोदी सरकार। सरगुजा लखनपुर थाना क्षेत्र के कुन्नी म एक युवक ल काटिस जहरीला सांप। गुस्साए परिवार ह सांप ल डब्बा म करिस बंद। युवक अउ परिवार सांप ल लेके पहुंचिस अस्पताल। इलाज के बाद युवक के हालत हे स्थिर। उहें परिवार ह अभी भी सांप ल बना के रखे हे बंधक। अउ धमतरी के बोराई थाना क्षेत्र म पुलिस ह एक बार फेर बड़का मात्रा म पकड़िस गांजा। ओडिशा ले उत्तर प्रदेश लेके जावत तीन तस्कर 8 लाख के गांजा के संग होइस गिरफ्तार। लग्जरी कार ले गांजा के करत रहिन सप्लाई।